शालू, काजल। क्या हो गया माँ? क्या हो गया? आए, के हो था? थमने खुद तो सोचणा चाहिए। थम अपणा थोड़ा हा काम करके ना, अर घरू लिया बड़गी, एसी के तले पड़ पड़ के सोगी तम दोबारा। थमने कम तै कम नू सोचणा चाहिए, डांगरां का भी करणा होया करे। अर थमने नू बेरा है, मेरा पथरी का ऑपरेशन है, मेरे बस की कोना काम करणा। माँ, आज मैंने स्किन केयर करया था, तो मैंने गर्मी में ना लिकड़ना चाहती, एसी में लोट रही थी, इसी के बात होगी। अर माँ, मैं तो 1 घंटा रसोई में तपी हूँ, इब डांगरां का भी मैं करूंगी के? इन्हें कह दे, आप कर आओगी। फिर के शान करया है, अपणे खातर बणा के खाया है तन्ने जो खाया है। क्यां तै? तेरा लोग का टिप्पन कौन बणा गया? मेरे लोग का टिप्पन मन्ने बणाया था, सब्जी ए सब्जी बणाई होगी तन्ने। न्यूए बण जा सब्जी। अपणी बणाओ थी तो उसकी बणा दी, को घणी बड्डी बात कर दी। बकवास करने की जरूरत ना है। ए, सारे घर के तू है ना, एक तो सवेरे उठते मेरे स्यामी मत होया कर, मन्ने बहुते भूंडी लागे है। सवेरे उठते मेरी गेल चाय करण लाग जाएगी। 11 बजे तेरा सवेरा हो है। आइए सवेरे उठते चाय करण। मैं तो 11 बजे उठूंगी, तेरे में दम हो तो तू उठ ले ना। थम कै बजे उठ लो, डांगरां ती पाणी पात भी प्याणो है। प्या देगी, करे के है, सारा दिन बैठी तीन टाइम दूध पिवाइया। अच्छी पीऊं। पर दिया हो झोटी ते पहले तो मैं पीऊंगी। मैं भी ना करूं काम। एक काम करणा पड़ेगा, नू दूध कितना होगा तेरे खातर? मेरे भलेखे में गू खा ले, मत करो। तू खा ले उन भैंसां का गू। काम तो तेरे बस की बात है कोन्या। गू ना करती, भैंस गोबर करया करो जो तेरे बीमार कर रहा है। वो गोबर भी ठाणा है, उन्हें तसले में घाल कर गेर आओ और पाणी पात भी प्याणा होया करे। क्यों नून है? लिख रहा क्या मेरा नून है? लिख रहा है तो तन्ने चाहिए। और काम करूं मैं, क्यों भाई? कितनी जलेगी? कितनी जलेगी? ए भाई माँ, खाएंगी, कितनी जलेगी? मन्ने तो दूध भी नहीं पीणा। बेच दे सारियां ने। के पी खा के खोआ हम देखी। ओहो। कचेड़िया सी होंदी जावे है। बता दे ना, तेरी देही का के बण्या है? के कसाई का तुलेगी तू? क्यां तै तुलूंगी, मैं तो सुथरी लागू हूँ। सुथरी बा, अपणा आपा में जा। अपणा आपा में होणा चाहिए इंसान। सटरम सटरम और भीतर बड़ जागी। हाथ ना साथ की में। अच्छा, तेरे में तन्ने क्या कर दिया? वर्ल्ड अवार्ड ले लिया के तन्ने? मेरी बात सुन, दिन भर, दिन भर है ना कोयला होती जा, रहण दिया कर ये लगाण में। अच्छी, नुए होंगी। तेरे पै बण्या जांदा हो ना, तू बण ले। ना, ऐसा भी के बणना। बस तो। ये देही ना पाल पाल के तो मोट ओट कर दियो ना, इन कुत्ते भी ना खावे। इसके तो खाएंगे कुत्ते। ना, मैं तो हाथ मेरे ना कुत्ते ने तो खाएंगे, इसके ने तो चील भी कोन खा। हाथ जोड़ू हूँ, वो काम ना मैं कर लूंगी। हमने तो कोई सी ने शर्मांती कोना। अरे नू करियो, रहण दे माँ, तू भी। अपणे धणियां ने बजवा के सारा बांगड़ी रिपला मैं कर लूंगी। चपड़, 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 तड़के उठते इसके भीतर में बेरा ना कौन चाबी भर दे है, आते फूट जाएगा बैंडवा सा। करया कर फिर काम, मैं तो ना करूं। मैं तो नुए भीतर बड़ूंगी, जळ ले, रांड नुए जळेगी। नू करो, अपणे धणियां ना कह के ना, और नीचे गुर खुदवा लो, खुदती हो तो। अरे इसमें तो वो रोशनी की किरण थोड़ी पड़ती होंगी, वो कत्ते गुप हो जाएंगे, बड़ी रही हो, कोई से घाम ना लाग गए। बेशर्मां ने नू शर्म नहीं आती है हरामजादियां ने। अरे बूढ़ी लुगाई है, इसके बस की काम कोन्या। वो छोरे भी तो छानी गेर जाएंगे, पाछे कोई सी भी जा संभालती हो रहे, पाणी भी पीणा अगर डांगरां ने, पर ना कोई जरूरत कोन्या, मन्ने ही करणा पड़ेगा। ए माँ, क्यों दुखी हो रही है? डॉक्टर ने तेरे तै नाट राखी ना काम करण ती? बेटा, डॉक्टर ने तो नाट राखी है, फिर करेगा कौन? तन्ने भी बेरा है ना, तेरी भाभी हर किसी है, क्या एक हाथ ना लगाती। फिर डांगरां ने तो खाण ने भी चाहिए, पाणी भी चाहिए, सब किमे चाहिए, तो कौन करेगा? मैं ही तो करूंगी। तो वे घर में जो दो भाभी रही, वे के काम करेंगी फिर? तू ए करेगी तो सारा काम। भाभियां का तो तेरा बेरा है बेटे, वे तो बाहर लिकड़ के राजी कोना। गोबर में तो एक ने तो बांस आओ, एक तो बेरा ना के न्यू कहती थोबड़े का मैं के करवा रही हूँ। हर एक दूसरी का भी मतलब कोना काम करण का, वे ना करें बेटा। काम ना करेंगी तो के करेंगी माँ? इन्ने के धोकण ले रहे हाँ। और असल में तो भाई ठिकाणा कोनी अपने, ना ये तो भाज भाज काम करे सारा। रोला तो सारा आड़े है ना, मन्ने जाम राखे हैं, मेरी मेर ना लेते, लुगाइयां के हो रहे हैं। और मैं तो वही बात से सारा गाम नाट्या करता। अक एक गाम में तो दोनों मत लेके आवे। और मेरी बुद्धि भ्रष्ट हो रही थी, और मैंने तो बिचौलिया भी इसका बाप बना दिया काजल का। शुरू में के नू बेरा था माँ, ये इसी लिकड़ेंगी। अर जै तै कहंदी हो तो मैं भाभी तै बात करके आऊँ इस बारे में। ना, ना बेटा, तू तो सांस भी ना काढ़िए उनके स्यामी। तन्ने तो सांस काढ़या अर उनने रोक्या। तन्ने बेरा है ना, वे तो तेरे ते पहले इतनी चढ़े हैं, इतनी चढ़े हैं। तन्ने तो देखणा भी ना चाहती, तेरी सुहाण कोना उनने। अर जब तन्ने उन तै बात कर ली, घर में वो कलेश होगा जो मैंने सोचा भी ना सपने में। तू छोड़, फिर किसे तै बात करने की जरूरत ना है। तो तन्ने ही बेरा है, काम कर कर फिर बीमार हो जाएगी। पहले ऑपरेशन के रुपये बड़ी मुश्किल तै दिए इनने। बेटा, कोई बात कोनी है, जो कर्मा में है वो तो सही। तू जा, ले, मैं घर में जा, रोटी पाणी खा लिए। काम मैं कर लूंगा, ले मेरी कापी ले जा। दे बेटा। ले बैठ जा माँ, उड़े बैठ जा खाट पे, मैं कर लूंगा। ले, या बुआरी और लिकड़गी। मैं न्यू कहूं ना, तू रहण दे। कोई ना, कर लूंगा माँ। लेणी की ढाल दवाई? ये या सवेरे लेणी है और ये दोनों सवेरे शाम। ठीक। ठीक सै। रिपोर्ट में तो ठीक सै, डॉक्टर बतावै था, पर ध्यान रखणा पड़ेगा आपने अपणा, नहीं तो बाबू घणा बीमार हो जाओगे। कोई ना बेटा, इब जिसा राख्या जा, उसा तो राखूं हूं। इब तो बीड़ी बाड़ियां कह था, वो ही बंद कर राखी सै। ये तो परमानेंट बंद कर दो, सही रहोगे। इब तो छोड़ दे राखी है, कदे खांसी न्यू उठै है, इतनी पी है, इतने साल पी है। इब कोई आ जाए है तो एक आधी घूंट होक्के की मारनी पड़ नाट जाया करो, न्यू कह कोनी पीऊँ इब मैं, जरूरी पीणी। ये तो बेटा मन्ने कोई करम अच्छे कर राखे थे पिछले जन्म में, जो तेरे बरगा बेटा मिल रहा है। बाबू, किसी बात करो हो, बेटी दे के ना बेटा लिया जाया करे। ठीक सै, कहण में जमाई हूँ, पर सूं तो बेटा है। या तो ठीक कहो बेटा, फिर जमाई तो इसे इसे भी देखे हैं, अक तिथ भी ना पूछे। और भाई, थम अपणा घर का भी संभाल रहे, मन्ने भी संभालण आ जाओ हो, फोन करते न भाजे आओ हो, और इस तै बाद के चाहिए? आदमी आधा तो वो ठीक हो जाए जिसके बालक सुखी रहे सैं, और जिसकी वो कहा करें छोरी सुखी तो उसका जग सुखी। और ये बीमारी सीमारी तो बेटा न्यूए चालती रहे, हो जाएंगे ठीक। म्हारा तो फर्ज बना है, ठीक है, अगर मैं नहीं करूँगा तो कौन करेगा? हाँ, ठीक है बेटा, कौन है मेरा आगे पाछे? थमे दोनों सो। आप चिंता ना करो, जब भी कहोगे, जब मन्ने किसे टाइम पे बुला लियो, उसे टाइम मैं आ जाऊँगा। बस अपना ध्यान रखो। ठीक सै बेटा। हाँ, ठीक है। ठीक सै। जाओगे क्या आज? हाँ, ये मैं करूँ तैयारी। हाँ, ठीक सै बेटा, कर ले। उठे भी बाट देखते हों घर के। माँ। हाँ रे, आ सुना है क्या? चाय बना देनी थी, थक रहा था मैं। हाँ भाई, इसे दिन की बाट देखूं थी। ठीक है, मैं न्यू सोचूं हूँ, ये बंदड़ी क्यां ती ल्या रखी है। ठीक है, कत्ते भीतर में चाबी मैं घालूंगी, टीकड़े भी पाथ पाथ के मैं दूंगी। अच्छा, अर तेरी बन्नो ने भी मैं खवाऊंगी। अर वे पांच छह घेर में डांगर बांध रखे हैं ना, वे भी मन्ने अपने ती ए बांध रखे हैं, उनका भी गू मूतर मैं करूंगी। तू तो जमा ए चाला पाड़ै माँ, मन्ने तो चाय की कही थी तेरे तै, इतने काम तो मैं करण की कही भी कोनी तेरे तै। ना संग तो नाट दे, मैं खुद बना लूंगा। और घर में रहवै तो काम तो करणा पड़ेगा, और उनने के रोवै है, वे तो करें अपना बाटा काम सारा। हाँ भाई, मैं तो उनकी करामात बताऊं हूँ, उन्हें रोंती कोन्या। ठीक, और बखत पड़्या सै इब्बे तै, उन्हें सुधार लोगे तो ठीक सै, ना तो भाई सबके मां गया होगा, बताऊं थारे ती। सुधरी साधरी माँ वे तो, तेरा मन का बहम कोनी लिकड़ै, तन्ने तो हमेशा उनमें खोट दिखा है। हाँ, जोरू के गुलाम हो, माँ में खोट दिखा तमने, लुगाइयां में थोड़ा दिखा, पल्लू का जो बंध रहे हो भाई, मेरी तो सारी बात तमने बुरी लागेंगी, राखी कह दूं जब भी तमने बुरी लागे है, कोई बात ना भाई, नाई के बाल तो आगे आओगे। ढंग की बात करै ना माँ, किसे भूंडी कोनी लागे तू, बात तेरी सारी ओळी पाऊंगी, बहुआं ने कसूरवार ठहरा दे पहले। आ गया भाई। आ गया माँ। आज इतनी वारी क्यूकर, हैं? 2-2:30 बजे आ जाया कर, 5-6 बजे आ रहा है तू तो आज। छुट्टी तो पहले हो गई थी, फिर मैं ससुराल चला गया था एक बारी, वो बाबू बीमार हो रहा था। हाँ, सही है भाई, पायां में जलती कोना दिखती, पहाड़ पर जलती दिखे सै। घर में जो किमे होण लाग रहा है, ना भाई दिखते, ना माँ दिखती, बीमार चाल रही है। सासरे में दिख गया तने अक सुसरा तेरा बीमार चाल रहा सै, उसकी तो संभाल करण चला गया तू। माँ मरती रहो, भाई मरते रहो। तो माँ फोन आ गया था, चला गया। अर सूं ध्यान रखण जोगा तो रख लूँ इब उनका। अर मेरे बिना उनका सै कौन है? ठीक करया भाई, कौन सा गलत करया तने? हारी बीमारी में जाया करें और इसमें अपनी इज्जत बने है। हाँ भाई, थम अपनी इज्जत बनाओ, म्हारी इज्जत का कोई ख्याल कोना थमने। माँ का मरती का, जीती का कोई ख्याल कोना। के ना करते माँ तेरे खातर, नू बता, दवाई गोली तने टाइम पर ल्या के देवां, तने टाइम तो रोटी मिल जाए, और के चाहिए तने इस घर में? भाई, मन्ने आज डॉक्टर के जाणा था, हमने दोनों में तो कोई से टाइम मैं नहीं था, यो नहीं था, छोटला कोनी था? छोटा भी तो कोचिंग ले है भाई। तो उसने बुला ल्या, म्हारी नौकरी जरूरी सै, कोचिंग तो आज छूट जांदी, के बात हो जांदी? हाँ, नौकरी कड़ै जरूरी है भाई, सासरा जरूरी है। ठीक, उसती तो दवाई देणा चल गया तू। माँ, छोटी सी बात नै लेके ना बैठे, ठीक सै? उड़ै चला गया तो के बात होगी? ना भाई, कोई बात कोनी हुई, ठीक है। अपणी लुगाइयां नै काढ लो बिल में तै, ये मेरे बस की कोनी टीकड़े पाथ ए, म्हारा पैंडा छोड़ दे, और म्हारा हो लिया ना काम, ये भाई लुगाइयां पा ली। मेरी बात सुण ले, इन गेल्या व्यवहार राख ले, बहुआं गेल्या, ना बुढ़ापा में दुख पाओगी। हाँ। बता दी है। मन्नै जवानी ए दुख तै काटी सै, बुढ़ापा के हो गया, उन्नै भी काढ दूंगी। ठीक, थम उन्नै फ्रिज में जमा लो अपणी बहुआं नै। खड़्या हो रे से, खामखा की बात करणी माँ नै तो। आजा। हाँ, मेरी तो काम कै तो म्हारे गेल पड़ जाएगी माँ, अर कै उन बहुआं गेल लाग जाएगी। यो ही रह रहा तेरा भी। सुणै है के? खड़ी हो रे नै, बारणै मारू के मारण लाग रही है। क्या तो मारा तेरी मारू? आराम तै खर्राटे लेवै है बड़ी। और के करूं? हैं? लुगाई जाए खेत में काम करूं कहीं भी। तन्नै कौन कहा खेत में काम करण की, तू तो काली हो जाएगी ना। बेरा ना, माँ बेटा बोली तो इस तरह जाओ, क्या तो रुके मारे, क्या हो गया? मैं नहीं बोलता हूँ, मामा बोला है, मेरे पर असर ना होवे। दो घड़ी सो जाओ बस, सारा घर का चरड़ाटे लाग जाए। काम करूं जब किसे ना दिखूं, सुती सबनै दिख जाऊं। मन्नै दिखण तू काम करती, तू सारा घर तू संभाले है। संभालूं हूँ। वा देख, काजल तड़के इतनी भोंकी है, अर गेल तेरी माँ भोंकी है। के, खामखा लड़े हैं? और मेरे तै नू कब ला के काम करा है, नू है, ये है, वो है। मैं तो बस के के बताऊं तो के के भोंकी। काजल की गलती कोनी इसमें, असल में सारी सह तो वो अक्षय दे रहा है, उस पर डटती कोनी गया, समझा सकै ना, पर समझावै कोनी, चोरू का गुलाम जो है। अगली के भाग हैं, हैं? धणी भी गुलामी करे, सासू भी दबे, और देवर, देवर की तो के औकात के उसके स्यामी बोल पड़ेगा, फूट तो मेरे रहे हैं। कोई कहे का कोनी सुसरा मेरे तो, अपना आदमी है कोन्या। मन्नै कौन सा तीर मार दिया तेरे? सारा काम तन्नै होया पावै पहले, जो तू कहवै है, सारी बात तेरी मानण लाग रहा, और के चाहिए तन्नै इब? मेरी बात मानना तो अगले की ना मान्या करने, आते सुना दी तन्नै तो चार बात, अक मारू के मारा, तू आड़ै पड़ी तन्नै नू क्यों ना कही, अक म्हारी बीमारी भी हो सकै है, और दो घड़ी तो आराम करेगी, तेरी माँ चुप ना हो जाती। ठीक सै, मेरे पे गलती होगी माता, तू एक काम कर, आराम तै ले तकिया ले और दोबारा सो जा, नू किमे ल्याऊं बना के? सोण दे के तू। किमे ल्याऊं बना के, बता दे, चाय पाणी किमे। ऊपरी दिखावा ना करया कर मेरे आगे। ऊपरी दिखावा के होता, मैं तो प्यार करूं हूं तेरे तै। रोज बाजार में जा, कद्दे माणस का बुद्धि में या चीज आती हो, ले या चीज फलानी चीज है, अगली खातर ले चालो, पर क्या ने? मैं सोचूं था आइसक्रीम ले आऊं एक बार तो, पर तेरे रात नै जुकाम हो रहा था। हाँ बस बहाने शुरू हैं। मैं बहाने कोनी, मैं सच्ची बताऊं हूँ। चल ठीक है, मैं अड्डा कान चला जाऊँ, के ल्याऊँ, सेब अंगूर के ल्याऊँ, बता। ये गाबे बदले, ये मन्नै धोणे पड़ेंगे। ये जींस मेरे पर धुंधी भी कोनी ढंग तै, पाछै चला जाइए चाहे कित्ते। बड़ा जोर पड़ा लुगाई का भाई। पड़ेगा तो धोणे पड़ेंगे, मशीन ठीक करवा लियो। का खराब करके सजा के धर राखी। अगला महीना वो आओगा, बोनस आओगा मेरा, नई ले आवांगे वॉशिंग मशीन। रे बोनस का चक्कर में मैं दुखी होणी हूँ आड़े। ठीक सै। आ लिया बोनस, कड़ै किस्मत मेरी इसी। न्याल हो जा, तेरे ब्याह। तेरा भाई पां ना लागण दे। मतलब है कोन्या? क्या था? बड़ा क्यों हो गया? कॉलेज में जावै है, आवै है, लेके ना डोबरे नै और ऊपर चढ़ जाए। बेरा ए ना किस तै बात करे है, कित टाइम पास करे है। मन्नै कदे उसके हाथ में किताब नहीं दिखदी। हर तीसरे दिन वो तेरे तै किताबां के रुपये लेकर जावै है। कौन सी किताब ल्यावै है, कोड पर पढ़ै है वो, के तै मेरा तो समझ में नहीं आ रहा के करेगा वो। ये तो फायदा ठाण लाग रहा है फिर नू तो। फायदा? रुपये खराब करे मेरे। तेरे रुपये यो यो नहीं, घर में सारे माणस खराब करे हैं, पर तेरी आंख्यां पर पट्टी बंध रही है। सारे क्यूकर करे हैं? क्यूकर करे हैं के? सरकारी नौकरी तू लाग रहा है, रुपये तू कमावे, रसोई का खर्चा आवे तू देवे, दूध का खर्चा जावे जो सारा वो तू देवे, और जो राशन आणा है वो तू देवे। घर में कोई भी कपड़ा सिला जावे है, किसे का ऊं जावे है, किमे भी दान दहेज कुछ भी जावे है, सारा तेरी कमाई में तै जावे है। और तो और उस देवर की कोचिंग के रुपये भी तू ही देवे है। तेरे धोरै बच के गया? जेठ जी के रुपये तो सारे नुक्के नू बचे हैं। बात तो तू सही करण लाग रही है, घर के दोनों फायदा ठावैं मेरा। फायदा तो तेरा शुरुआत तै ठाते आवे हैं, वो तो मैं आगी थोड़ी ही तन्नै समझाणी आ। अक कम तै कम बच ले तेरे भाई तै, यो सारा सब किमे ले जाएगा और पाछे जो नौकरी भी लग गया ना, मन्नै इतना बेरा है। अपने हाथ में तो यो आवे। मैं रुपये तो इस तै ना दूं, पर वा ए बात सै, नहीं पढ़ाया लिखाया तो सारे गांव रो नू कहेगा, खुद तो नौकरी लाग गए, खुद कामयाब हो गए, अरे छोटला रख दिया। तू है, तू है बस। तेरा भाई कोन्या बडला? अरे उस वो के करे है उसके खातर? कदे 5 रुपये की चीज घर में ल्या के ना देता वो माणस। उस पे इतने रुपये कोन्या होंदे, बेचारा प्राइवेट लाग रहा है, थोड़े बहुत कमावै है, खुद का गुजारा करे थोड़ा है उसका। खुद का गुजारा? न्यारे भांडे थोड़ी टिक रहे हैं, हम न्यारे थोड़ी हो रहे हैं। खुद का गुजारा के होया करे? जो है साझला है, सबका है। तो इब के करूँ, नू बता मैं। तू नू कर, बैठ के नहीं हिसाब लिया कर तेरे भाई पे। बेशक वो बड्डा है, पर घर का खर्च तू उठा रहा है, बड्डे का फर्ज तो तू निभा रहा है। वो तो कहण कहण में बड्डा है। देखना पड़ेगा फिर। अरे करूँगा बात उससे। कोना, कोना पूरे पाट रहा। मेरे तो काल है ना, उलाहना लेके भी आ रही थी। के बोली? वो आ रही थी ताई फूले की बहू, वो बोली, थारा देवर है ना, मन्ने अड्डे पर देख्या, बेरा ना किसकी बाइक ले रहा था, इतनी तेज भजा रहा है, तो आवारागर्दी में भी चालण लग गया। म्हारा नाम तो बदनाम करेगा यो, देख लिए, बढ़िया बट्टा लगवावेगा। इस तै मैं बात करूंगा ढंग तै, दोनों बातें करनी पड़ेगी, मन्ने इसा लग गया है। बात करे तो कुछ कोनी, वो धमका दे सीधा। नू कह भाई, नू काम कोनी चाले, मैं एकला कत्ते ही करूंगा। 1 दिन, 2 दिन, 10 महीने, तन्ने 2 साल हो गए काम करते सारा एकला। ना, इस तै आज मैं कह दूंगा छोटला तो, ठीक सै, 1 साल सै भाई, तैयारी कर ले। लाग गया तो ठीक सै, ना लाग गया ना तो फिर अपना किमे और टोह ले और अपना काम करना, खेती कर ले, भतेरे पड़े अपने खेत भी बहुत। मैं कह दिए, वो घर में काम हाथ बटवा दिया कर और खेती कर ले। हाँ। कोई जरूरत कोनी तन्ने बाहर रुपया लगवाण की। कोचिंग के रुपये, अर किताबां के रुपये, फिर के कॉलेज के रुपये, फिर के टूर जावा वा अलग। हर 6 महीने में टूर जा है। मैं कर लूंगा बात, तू खा। खा ले ना। अरे खा लिए। इनकी बड़ तो तनु चाल लगी, पेट में किमे गेर लिया कर। तो पहले खाए लेण दे दी। यो तो हो गया पेज, अगला पढ़ने हैं। के ल्याई माँ? कॉफी लाई बेटा तेरे ती बना के, ले पी ले। थोड़ा आँखां नै आराम भी मिल जाएगा, थोड़ा रेस्ट भी कर लिया कर तू। इतना पढ़े जागा, पढ़े जागा, आँख खराब हो जाएगी, चश्मे चढ़वाने पड़ जाएंगे। हाँ, इस मग्गे तै के होता? बड्डा जग लिया और भर के, हैं? आँखां नै आराम तो जब मिलेगा, दड़ी दूध में के ना लिकड़ जाएगा नहीं हो, इतना किसी नै आराम मिले सै? ये दूध का कोना भर के, कॉफी तो बना के ले आई हूँ। दूध में बनती होगी, किसने पागल बनावे है? और माँ, मन्ने एक बात बता, हैं? तू इसने पढ़ा लिखा के नौकरी लगवाना चाहेगा, खाड़े में तारेगी? हाय, नौकरी लाग जब भी वो थारे ते तनख्वाह धरेगा। अच्छा, मेरे हाथ में कोना धरवाऊं मैं। मैं है ना, गोदी वाला छोड़ के पेट वाला की आस तो करे ना करूं। मन्ने तो पागल तू बनावे ना। मैं क्यों पागल बनाऊंगी? इस घर में थम भी रहो, थमने भी सब किमे दिखा और मन्ने भी सब किमे दिखा। तन्ने कोन्या दिखता? तेरे घर में इस तै न्यारे दो छोरे हैं, दो बहू हैं। मजाल है तू एक चा का कप प्या दे हमने, और इसका तेरे भर भर बाल्टे, कदे दूध और कदे कॉफी। माँ, मन्ने सांड कोना पालना यो, गालां कोना छोड़ना फिर। खबरदार है भाई माँ, यो खर्चा मैं तो बर्दाश्त करूंगी नहीं। उन ती बनान खान ती थम क्यां ती ले रखी हो, हैं? जो उन ती खवाना है, प्याना है, थम बना बना दे दो, मैं थमने नाटू हूँ। और इसका मैं करके देण लाग रही हूँ, और कोई आग ले आओगी, वा करके दे देगी। ओहो, माँ बेटा मिलके कुंडी घेरो तम तो, है ना? कमाई कितना हो या, या कॉफी पीना, कॉफी और दूध और ये ऊपरला खर्चा कुण करे है? बर्दाश्त तै बाहर हो रहे हो मेरे। वा तो माड़ी ही सासू रहगी मेरी तू। ना तो। ना तो मारती धक्के, गली में पांदी कटोरा हाथ में। ई मार दे। मन्ने तो नू तो बेरा धक्के तो म्हारे लागणे हैं, ईब ना तो तड़के लागेंगे। जब बेरा है तो पहले लिकड़ जाना, क्यों पड़ी है? इतने मेरा छोरा कामयाब ना होता ना, इतने तो मैं किते लिकड़ती कोनी। पढ़ता लिखता तो है कोनी, होगा कामयाब। ना लगा छोरे के। तू मायना पटवा देगी नौकर का, तू किमे नहीं मातनी बनेगी। बताए दी, गोबर काट दूंगा मार मार इसका। पेट मैं पाड़ के जाम रख्या, तू मेरे छोरे का हाथ में ना लावा। ना, शर्म कर ले। हमारी माँ ने डाउनलोड करी थी, पेटे तो ना पाड़े औलाद जामण खातर। है, क्यों कती गई बीती करे बकवास। बकवास तो तू करण लाग रही है, पागल हो रही है के? अरे अपनी माँ ने बराबर सही हो, समझा के रख। बराबर है। अगर किमे तन्ने चाहिए खर्चा पानी तो आली मी खींचे, इसकी जो अंगाई है ना, तन्ने डुबो देंगी। और खड़ा होकर हजार बार कह रखी रात में पढ़्या कर। जा उन डंगरां नै पानी पी के आ, और वो रोटी काट के लेनी है। तू पढ़ ले। कोना आता खड़ा। रोटी बरोटी मैं अपने आप कर लूंगी। मैं आग लगाई दूंगी ना क्या? वो बन रहे हो। बनना ऐसा ही माता ने काम तो को सिखावा ना, बर्बाद करके छोड़े किसने? कौन माँ होवे है जो अपनी औलाद ने बर्बाद करया करे? अरे इतनी औलादां की तन्ने कदर होती तो आज बालक होते तेरे धोरे। नू खाली सूनी कोख ना रहती तेरी। तू आराम कर ले, तू पढ़ ले। अरे बेटा, तू नू करया कर, इनके स्यामी तू पढ़ता मन्ने दिख्या, तू अपना कोचिंग सेंटर में चला जा कर, आड़े मन्ना पढ़ा कर, अर लाइब्रेरी मुड़े चला जा कर पढ़ण ती। इनके आगे मन्ना पढ़ा कर, तू ये कोना देख कर राजी तन्ने। जाऊं माँ मैं। तू कित जागा इब? मैं पढ़ण जाऊं। हाँ, तू पढ़ण जा, काम तो मैं कर लूंगी, दुख सुख पा के ना, पर तू कामयाब हो जा मन्ने। देखिए, किस सुथरा फोटो आ रहा है। वो कैमरा में तो नहीं लिया था ये फोन है। भाई, कॉलेज की फीस भरनी है तो रुपये चाहिए थे। देवर जी, बुरा ना मानियो, पर थारा तो हर दूसरे दिन का काम हो गया, इतना थोड़ी ना होया करे। दूसरे दिन आओ हो, कदे कोचिंग की फीस भरनी है, कदे कॉलेज की फीस भरनी है। ना, तू फीस तो ले जा, वो मैं दे दूंगा, उसमें कोई दिक्कत कोनी। पर तेरी भाभी अर न्यू कह, तू पढ़ता कोनी, हांडे जा है, खेले है, और शिकायत तेरी छोरी की भी आ रही है। भाई, मैं कितने बात ना करता, पढ़ूं बस, घर ना काम करूं घर के और। घर का के काम करवा दिया मन्ने थारे तै? ले, यो तो खामखा जी मन्ने और भुंडी बनावैगा। हैं देवर जी, मैं तो थारे तै कुछ काम ए ना कराती, खामखा ही मन्ने और कहवाण लाग रे। भाई, भैंसां का मैं ही करूँ माँ गेल्या मिलके, माँ तै पूछ लिए जी। तो ये झूठ बोल रहा है कि तू झूठ बोल रहा है? मैं बता दूं थमने एक बात, एक दिन मेरी तबीयत घणी खराब हो रही थी, उस दिन जाके ने भैंसां ने बस पाणी प्या के आया था। ए ले, वाए बात रट रहा है, अक मैं घर का काम करूं, मैं घर का काम करूं। पढ़े है? हाँ भाई। दो पेपर दे रखे, उनका रिजल्ट आ गया? आण में बस, एक दो दिन में आ जाएगा भाई। चल, वो तो रिजल्ट आओगा जब मैं देख लूंगा। अरे मेरे बस इतना है, बाबू मर गया था, लोग नू ना कहेंगे कि यो पढ़ाया कोनी, हो जा कामयाब, सही रह जाएगा। भाई, लाग तो रहा हूँ पढ़ने, इब देखे जाओ। कै रुपये चाहिए, नू बता। 4 हजार चाहिए। पढ़णिया बालक तो देवर जी रात तू बैठ के पढ़्या करे, किसी ने बेरा भी कोन लागे। और थम तो मन्ने कदे किताब ठाते कोन दिखदे। थम तो जब देखो जब, भाभी रोटी दे दे, रोटी खा लूंगा, खेल आऊंगा, अर ले सो जाऊंगा। नू काम कोन चाल्या करे। देख, तेरा भाई कहते तने रुपये दे दे है, कदे क्यां चीज की आट राखी? नहीं। मैं कदे घर में क्यां चीज की आट राखूं हूँ? नहीं। फिर भी गलत बात है थारी ये। ये मैंने पढ़ लिया, मन्ने शिकायत नहीं आनी चाहिए। ठीक है भाई, मैं जाऊँ फीस भरने। अरे मेरी बात तो सुन, नू बता मन्ने, दिए रुपये, रुपये देख ले। कितने हैं? 4000। 4000। थमने नू बेरा है, ये 4000 क्यूकर कमाए जाया करे? इब थम ठहरे ही थारे भाई के भाई, मैं मार तो सकती ना, पर मेरे तो हाथ बंध रहे हैं। शर्म कर ले, बाप तेरा सै कोन्या, ब्याह तेरा हो ना रहा, तेरे भाई के टुकड़े पड़न लाग रहा है तू। तेरी भाभी तने रोटी पका पका के देवे है, किमे काम धंधा कर ले, और नहीं तो जाके दिहाड़ी मजदूरी पीट आया करे। इन तै के काम चाले है बता? तेरे भाई के रुपये खुंडे, मेरी मेहनत खुंडे, मेरा खून बळा वो न्यारा, तने बेरा है, आधी हो जाऊं हूं मैं भीतर तै, जब वो तने काढ़ के ना गोझां में तै हरे हरे पत्ते देवे ना। इतने रुपया में तो मेरे ब्यूटी पार्लर का खर्चा निकल जा, जितने रुपया में तेरे एक महीने की कॉलेज की फीस जा है। भाभी, लाग तो रहा हूँ पढ़न में। लाग तो रहा हूँ पढ़न में, लाग तो। 1 घंटा हो गया तने या बात कहती आणा, और मन्ने तो तू कदे पढ़दा नहीं दिखदा। पड़ोसियां के बालक देख ले, पढ़न लागे थे फर्स्ट ईयर में, सरकारी नौकरी लाग गया। तू के गुड़ गोबर करा है जाके ना उड़े, हैं? इब एक दो दिन में आऊगा रिजल्ट पेपर का। आ लिया रिजल्ट, जिसा पहला रिजल्ट आया था उसा इब रिजल्ट आ जाएगा। शर्म तो आती कोनी तन्ने, शर्म तो तन्ने बेच खाई। मैं कहूँ चल्या जा, जा, किमे दिहाड़ी मजदूरी पीट ले, किमे ऊँ नौकरी कर ले, कोई जरूरत कोनी है कॉलेज कालेज में जाण की। मैं केराटिन करवा सकूँ हूँ इनकी, हाँ, नेल्स भी करवा ही लूंगी। यश। हाँ माँ। तू आड़े? उरे ना। तू आड़े के करे है? तन्ने तो कोचिंग पर जाना था ना। वो किताब को तो, तू आड़े के करे है? क्यों अपने बाप की इज्जत ने माटी मिलान लाग रहा है? इब की धरती में टेके तू किसे के घर नू काम करेगा? माँ, मजदूरी ना करूँ तो और के करूँ? मन्ने कॉलेज की फीस भी भरनी है। फीस भरनी है? तेरे भाई ने फीस कोन्या दी तेरे ती? भाई ने तो दी थी माँ, भाई के जांदे भाभी ने खोस ली मेरे पे उल्टी। भाभी ने खोस ली? अरे कम तै कम तू तो छोटा भाई है, तेरे बारे में तो सोचना चाहिए था। तन्ने पढ़ना है, बाप सिर पे कोना, ते भाइयां ने बाप के फर्ज पूरे करने हैं। माँ, तू ए तो सोचण लाग रही है बात, भाभी तो ना सोचती। भाभी तो बेटा के को, इसी कलंकनी घर में आ गई, दोनों भाई तेरे काबू में कर लिए, म्हारा तो घर में चारा ही कोनी चलता। मेरे तो तू नू ना देख्या कोना जाता बेटा, अरे के करूँ, तेरी पढ़ाई भी मेरे ती बहुत जरूरी है। मजबूरी है माँ मेरी भी, मैं काम कर कर राजी थोड़ी ना हूँ। तो तेरे हाथ में भी तो चोट लाग रही है, तू काम करे तो और दर्द नहीं होगा तेरे? तू कुछ कह भी नहीं सकती, मेरी भी इतनी हिम्मत कोना कि मैं तेरे गैल लाग के आड़े काम करवा लूं। एक दिहाड़ी तन्ने मिल जा अर एक मन्ने मिल जा। कोई ना माँ, थोड़ी देर का काम और रह रहा, फिर 1000 रुपये दे देगा जल्दी, मैं फीस भर दूंगा। ठीक सै बेटा, तू न्यू कर, तू जल्दी से काम निमटा आ आड़े, और मैं तेरे ती ताता पाणी करूँ हूँ। ठीक है। तेरे ती कुछ खाण का बणाऊँ हूँ, ठीक है? ठीक। माँ, माए। हाँ यश, आ गया तू? नौकरी लाग्या माँ मैं। नौकरी लाग्या? हाँ। जीता रहे, नजर ना लाग जाए। दिल्ली पुलिस के उसमें लाग्या मैं। ये पीछे पेपर दिया था तूने वो? नौकरी लग गया मेरा भाई। हाँ, उसे में लग गया। ओहो, या तो बहुत बड़ी खुशखबरी मिल गई। ले भाई, तीसरा भाई भी हो गया तेरा पैरां पै अपने। मन्ने तो बेरा था, पढ़े इतना था यो। मैं न्यू कहूँ, अपणी मेहनत रंग ल्याई है, खर्चा तो आपां ने दिया है। और देखिए देवर, नौकरी मिल गई। और इब इसी सुथरी छोरी ढूंढ के ल्याऊंगी अपणा देवर खातर, कुणबा म्ह टाळ। थोड़ी ये पड़ेगी, अपणा आप आ जाएंगे रिश्ते तो, देखिए तू भाग भाग। ओ, न्यू अपणा आप आई के हो, अपणे ही काम करके ल्यावांगे। बस रुक जाओ इब सारे, इब तो एक खुशखबरी बताई है, एक खबर और है थारे खातर। खुशखबरी एक और? मेरी दुराणी भी गेल ल्याया के? काजल, तू जब भी सोचेगी ना, उल्टा ही सोचेगी। इसा ना सै मेरा देवर, बड़ा संस्कारी सै। मैं किसे छोरी ना लेके आया भाभी, अर मन्ने यो फैसला करया है, मैं अर मेरी माँ न्यारे होवांगे थारे तै, अर जो भी जमीन प्लाट सै म्हारे, उसमें का चार हिस्से होंगे। चार हिस्से? देवर, तू बावळा तो नहीं हो गया है? बात करण लग रहा है ऐसे। अरे तू हिस्से क्यां के करेगा, न्यू तो बता। पहली बात तो देवर, तू न्यारा क्यों होगा? हाँ। दूसरी बात या बता मन्ने, भाई तम तीन, चौथा किसका? मेरी माँ का। फिर ये तो मेरी दुराणी भी ना आई है, न्यारा होण का तो मतलब ही ना बनता। अरे एक बात बता ने, तन्ने पढ़ना था, लिखना था, खर्चा हमने ठाया, हाँ। सब किमे हमने करया। अरे जो आमदनी आण की दिन आए, तो बोले मैं न्यारा होऊंगा। मेरी बात सुन ले, मन्ने बेरा सारी, तन्ने बात सिखाई इसने। मन्ने भाई, बात सुन ले देवर, हो रही है सारी चीज, तेरे भाई ने लगाया है सारा खर्चा, जितना तेरा कॉलेज का, कोचिंग का, खाण का, पीण का, आण का, जाण का, जब तो साझे में रले। भाभी, मन्ने कोई बहस नहीं करनी थारे साथ, जो मन्ने फैसला लेणा था वो मन्ने ले लिया। चल माँ, बैठक में बैठां हैं। बैठक में देख रहे हैं बेटा। किसी बात करण लाग रहा है तू भाई, न्यू न्यारे होया करे, ये सुणता भी हो तो। यार, लुगाई है ना, या करवा रही है सब किमे। इसने बहका रख्या है यो। बड़ ले, बड़ ले तेरी माँ के एज में। मेरी तो माँ न्यू सै, मेरी तो माँ न्यू सै। ये रांड लुगाई ना घर के। एक के ना मान री वा सब किमे, तेरा भाई उसे का चल रहा है। अरे बेबे, न्यू बता, बाले के बड्डे मर गए फिर, तो बाबू तेरा फोन कर, मैं कहा, बाबू ही बा। सही कह है, इब बुलाया, अर जे घर में बैठ के मन्ने भी या घर तै नहीं कढवा दी ना, हम देंगे इसने चार हिस्से। और किमे, इब तो तीन भी कोना मिले। चौधरण, इस घर के बड़े हो थम, अर थमने के फैसला लिया है यो? कम से कम इन बाळकां ने बराबर तो राखो, अगर किमे फैसला लियो थे तो। चौधरी साहब, जब ती मेरा फैसला इस घर में चाल्या ना, सारे इकट्ठे थे। अर इब यो फैसला मेरे छोटे बेटे ने लिया, अर मैं इसके गैला हूँ। हम तो चाहते ही कोनी न्यारा होणा। एक बात बताओ ना, ये चाहवे हैं। फिर तो क्यों चाहवे है, न्यू तो बता दे। अच्छा। हैं? तमने करया के है? सब किमे करया, हमने तो इसका करे, के ना करया? सब ने बेरा है, सारे गाम ने बेरा है। अक इन दोनों बहुआं ने मेरे छोटे बेटे गैल के कर रख्या है, के हरकत कर रखी है? खाण की टूक भी ना दिए, मोहताज रहा है। मजदूरी करके मेरे बेटे ने अपनी फीस भरी है। अर ये आज के कह हैं, अक हम इसके गैला रहवांगे? ना माँ, न्यू बता के कोनी करया मन्ने इसका? रपिये कद ना दिए इसते, तू बता रे। भाई मानूं, तन्ने खूब रपिये दिए मेरे तै, अर भाभी तै पूछ के देख, वे रपिये गए कित? गए कित के? थारे धोरे थे देवर जी, थारे ते दिया करते, अर फिर थारे गेले गेले ये बाहर चले जाया करते। बता, इतने भुंडे इल्जाम लगाण लग रहे, शर्म तो ना आती होगी थमने कती है? भाई, जै मैं झूठ बोलता हूँ ना, तो दोनों अपणे नेम करवा ले। अरे नेम के करा लूं, मैं तो तेरे ते दिया करता, क्यों दिया करता इसते? वा तो भाभी तै पूछे, तेरे जांदे मेरे पे खोस लिया करती रपिये। तो इस बात पर न्यारा हो तू? ये बात तन्ने म्हारे तै बताई भाई, हैं? एक बार बता ना के सारे रपिये खोस लिए मेरे, न्यू कर लिया। बताता थारे ती? दोनों ती थम साझेदारी भरण लाग रहे, के बताता यो, हैं? अरे इन्ने मेरी को राखी ना, इसकी मतलब ना बनता। तो माए, इसके बड्डे भाई थे हम, ठीक सै, कदे तो आके बतावे, भाई मेरे गेले न्यू हो रहा है, एक दिन तो कहंदा मेरे तै। भाई बताण की बात बताई जाया करे, ठीक सै। मन्ने बता ली, जब तुमने के करया, मन्ने मेरी ए बताई, मन्ने अपणा दुखड़े थारे आगे रोए। कोई से ना अपनी बहू तै कही। अरे सेवा पाणी करया करो, सासू है थारी, माँ है। सासू बहू मां सौ बात होया करे, इसका मतलब न्यू कोनी के सारे हम बीच में आ जावां। देवर भी बालक का समान होया करे, भाभी माँ के समान होया करे, माने तो ठीक है, पर इननै कोई सी नै भी माँ बणना ना आया। चौधरण, थारे घर का रोला मेरे समझ में आ गया ही। मन्नै इतना भरोसा था मेरे बालकां पे, अक ये घर नै बसा के रखेंगे, मन्नै नहीं बेरा था अक ये इस घर नै न्यू पाड़ा तिवाड़ी करेंगी। मन्नै ये शिक्षा दी थी के थारे तै, अक जाके अपने देवर की, अपने सासू की, इनकी बेइज्जती करियो, इनकी इज्जत मन्ना करियो कदे भी। ये संस्कार दिए थे। बाबू, मैं तो करे ही करती सारा काम। झूठ भी बोल रहा है, मारूंगा रपटा। तो नेम क्यों क्या है? अर डूब थम दोनों गए छोरे। अरे थम तो 9 महीने इसके पेट में रहे सो। लुगाई कदे भी किते ना कूदे, अगर जब उन्हें खुट्टा नहीं दिखा तो। थम इनका साथ देण लाग रहे हो। जिद ये बोल रहे हैं, जिद माँ नै भी दाब ले, बाप नै भी। छोटा देवर तो चीज के है इनका आगे फिर। आज यो घर का नाश होण लाग रहा है ना, इसनै न्यारा होण की कही है, तो इननै दोनों बहुआं नै दुखी राखी है, जिद करी है। फिर ना, थमनै तो यह चीज दिखा है बस, आप अपनी घरआली दिखगी, माँ कुआं में पड़ो, भाई कुआं में पड़ो, कोई मतलब नहीं। अर तन्नै ठीक फैसला लिया है यो, बल्कि मैं तन्नै कहूँ चौधरण, सारा का सारा किस्त दे दे, ये कमावेंगे अर खावेंगे, जिब नै बेरा पाटेगा अक या प्रॉपर्टी कित तै आवे है, क्यों बने है। बाबू, न्यू ना करो, गलती होगी म्हारे तै। मेरे इब समझ में आ रहा है, मैं के करया करती, मन्नै वो चीज नहीं करनी चाहिए थी। देवर जी, मन्नै माफ कर दो। मन्नै भी माफ कर दो, आगे तै इसा कुछ ना करां। चाहे थारी तनख्वाह का भी लोभ ना हमनै। माँ के हाथ में धर दियो सारी तनख्वाह, जो करेगी माँ ही कर लेगी। मेरे तै गलती ना मानो, माँ बड्डी है, माँ तै मानो। माफ कर दे माँ। जै ढंग तै तो रहोगी, तो मैं माफ करण आली भी के हूँ। अपना घर बसा लो, एक माँ थारे तै बस न्यू ए चाहवै। माँ, हाथ ना जोड़े। अरे थम चाहो ना, न्यू चाहो हो कि म्हारे हाथ में घर की ताली आ जाए, चौधर आ जाए, न्यू ना आवे। इन्हें माँ बना के देखो एक बार, या चौधर आपे दे देगी थारे तै। माफी मांग लो, पां पकड़ लो दोनों। माँ, हमनै भी माफ कर। मैं बना दे। मैं माफ कर दे, मैं उल्टे बोले हमसे।